खुशबू कोचिंग सेंटर। अब नाम सुनकर वो लोगों को बुझाते कि तो दूसरा लेखा लगा तो नाम सुनो सुनो सही सोचता नहीं लोग। ऑर्केस्ट्रे रहे पहले खुशबू म्यूजिकल ग्रुप। लगन में कुछ कमाई धमाई भइल बा, लेकिन का करें किस्ती बड़ी बड़ी यार बा। यही से का कहनी हाँ कि खुशबू म्यूजिकल ग्रुप में से खुशबू रह के म्यूजिकल ग्रुप में टका के वो जा कोचिंग सेंटर जुड़वा दिले बनी। अब बंगाल से एकदम एगो बढ़िया एकदम खूब सुंदर खूबसूरत महिला के बोलैले बानी पढ़ावे खातिर। अब जानते बानी कैसन पढ़ाई हुई, अब लोग अब उसे पढ़ाई लिखाई चाहते अब का करे, मजबूरी बा हमनियों की। अब तुरंत तब पढ़ाई लिखाई खातिर कोचिंग शुरुआत कर चुकल बनी। का करे अब आदमी के हाथ पैर मारे के पड़ेला, ना तो कोनो उपाय बा ना। सरकार तो अपन भाई कर जोर ले ले, बाकी रउआ लोगन अपन देख ली लोगन, हम तो रउआ खातिर कुछ करेम ना। तो का कहिए अपन कुछ कल जाता बेचारा आदमी। हम एगो और चीज करे रही बियाह, वो गरीबी से बाँचे खातिर। देखनी कि साला हमार ससुराल वाला अमीर धमीर बुझा तरह से, तो हम कहनी कि बियाह कर लिया, कुछ पार घाट लग जाई तारका पर बियाह कर लेनी साला। लेकिन का करें बियाह हमार तारका पर भइल, लेकिन सारा जमीन साला जिंदे में सब पिए गए, सब बेच बाच के हमार ससुर। ऊपर से घर जौन बाचल बा वहू पर किस्ती उठा के पिया तरह से। अब बुझे कि जब्त हो गल बा उ सारा हमरे घरवा आके खाला सब पियला सब उल्टे हमरा पड़ल। बुझ जाई कि वो घर में बियाह कइले के नतीजा बा कि साला दहेज में हमरा टेंशन मिल गइल बा। खाली देह पर किस्ती चढ़ गइल बा, जीविका लोन भरतनी तो समूह लोन भरतनी तो बैंक के लोन भरतनी। सुबेरे सुबेरे खाली भाषणे होई, खाना वाना खाए के टाइम नहीं के भइल। आ गइल चंचना तसली लेखा मुंह लेके खाना खियावत रू। का बनइले बड़ू? का बनइले बनी? दाल भात चोखा। एक खानदान में कुछ जुड़ेला कि निमन बारू बनी? वाह, खानदान के तो ऐसे निहारत रहू जैसे बड़का खानदान के आइल बड़ू। तारा खानदान के बारे में हम नहीं जानो। अब एकनी खानदान के बारे में का बताई रू लोग से। एकनी के पूरा खानदान गर्मी के दिन में बिजली बिल बचावे खातिर रोड पर सुतले सो कि ट्रक पास करी तो हवा लागे। साला मेन रोड पर घर देख के हमार बाबू पूछले कि बड़का घर के 12 से बियाह हो गए, एन तो साला बिजली बिल बचावे खातिर रोड पर सुतो तरह से। रउआ जनता नहीं कि हमनी के रोड पर सुतनी सा? तो रोड पर ना सुतेला सा ना। तो माई कसम खा के कहत कि तोर बाबा कैसे मर रहस? कैसे मर रहस? ट्रक से एक्सीडेंट हो गए रहे त मर गई रहले। अच्छा, ट्रक से एक्सीडेंट भय रहे कि तोर बाबा तनी बेसी हवा खाए खातिर आधा खटिया रोड पर धके सुतल रह। एक खेसारी लाल के गाना बाकी साला कूलर कुर्ती में लगा ला, इनकर बाबा बाकी धोती में ट्रक के हवा खोई है। बस बुझ जाई कि फंस गल धोती ट्रक का हुक में, आ ट्रक सार घिसियौले ले चल गल सीधा डोरी गल। अब तो हम खबर सुननी तो हम साला एकदम भागल भागल गईनी कि अजिया ससुर के हमर बड़ा दर्दनाक मूर्ति। लेकिन देखो तनी घाट पर जाके तो बाबू तो पूरा खुश बा मर्दवा, कहता कि देखी दामाद जी पैसा तो हमनी के बाँच गए ना, तो अगर नॉर्मल मृत्यु भर है तो हमनी के तो गाँव का मुर्घटिया में मोरी से झोंकार के जरा देती सर। देखी आज इनकर किस्मत में रख डोरी गज में जोड़ा तरह सीधा मोक्ष प्राप्त भल इनका। तो हम कहनी कि ससुर जी रउआ तो एकदम बाजो के पैसा बच गए, काहे कि ट्रकवा वाला अमला पगला दीवाना बजावते ले आयल बा पूरा रास्ता। ऐसा तक खानदान के हवे सो तले पूछ जाई कि एक छोटका मोटका भैया पहुंच गए सन कि बाबूजी 2 लाख रुपया ट्रक वाला से वसूल लेनी सो। तब एक बाबूजी कहते रहे कि वाह श्राद्धों के पैसा हमनी के निकल गए। वाह, तो हम कहनी वाह ससुर जी रुआ तो सोझे 1,99,000 के फायदा हो गया। काहे कि रुआ लोग के घरे जग में तो 1,000 से बेसी खर्चा होला ना। कहता नहीं हमरा बाबा के श्राद्ध में 1,000 रुपया खर्चा भई रहे, और पूरा दुआरवा पर जौन टेंट गिरा रहे उ ना लौको लाख से। वाह, पूरा दुआरवा पर टेंट गिरा रहे, उ टेंट कहल जाला ओकरा के। अब मरल बूढ़ के फाटल धोती टांग दे रहा साला मच्छरदानी के बाता लगा के। ओकरा के टेंट हाउस कहत रह लोग। तो साला श्राद्ध में पूछ जाई कि 5 गो पूरी बनैला सो, ओमे नीमक का तेल गुटिया के बाभन लोग के दे के कहना से प्रणाम रउआ जाई लोगन श्राद्ध संपन्न हो गइल। हमरा खानदान के तो कह देनी हो, अपन खानदानवा ना देखनी हो। आ जानता नहीं लोग इनकर चाचा दारू पियत में नु पुलिस से पकड़ा के जेल में गइल बाड़े। पियक्कर खानदान कहीं के। वाह, पियक्कर हवे तो मान के चलो के पियत में धरा गेल त जेल में गइल बाड़े। तहरा बड़का बाबू खाई नानू
कि बेचत में धराइल बारे। वो साला होम्योपैथिक दवाई से दारू बनावेला मर्दवा। जहरीला शराब बेच बेच के कितना लोग के साला मुआ दिला कानहर कर दिला। ए अभी हमरा खानदान के बारे में जानकारी ना दुरुस्त करी। अभी रवा ई नहीं के पता कि हमर मामा पुलिस इंस्पेक्टर रहस। अच्छा रहस, अभी काहे नहीं खे? उ तो सस्पेंड हो गइल बाड़े। सस्पेंड हो गइल बारे कि धरा गइल बारे? अब इनका मामा के बारे में रोल से क्या बताई? बहुत झलास आदमी है मर्दवा, इतना झलास आदमी है कि पूछ जाए कि क्या कहल जा। साला गाय के खटाल में थाना खोल दे। डुप्लीकेट थाना के डुप्लीकेट दरोगा खुदे बन गए। अब पूरा अपना खानदान के 20-20 हजार घूस ले लेके डुप्लीकेट पुलिस बना दिले रहे। नौकरी देख के से एकर खानदान के इतना बोका बड़े सो कि गछवानी में खटाल में वो ड्यूटी ज्वाइन भी कर ले रहा सो।